अरे मोर सामान! अरे, अरे, रोक, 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 रोक! अरे मोर सामान ला दे दे यार! अरे मोर सामान! अरे, अरे मोर सामान यार! ओहो, एक तो ये टट्टी के मारे मारत हों साले ला, सामान हो गे। अब कइसे करों? ओहा, डॉक्टर पास जाए लगही, अस्पताल। ओहो। धनुराम इन्हीं चारों में से एक डॉक्टर जालिम सिंह की बात कर रहा है, क्योंकि इस गांव में सिर्फ एक डॉक्टर है। सरकारी अस्पताल में डॉक्टर की डेयरी चलती है और खुद अपने घर पर पैसे लेकर इलाज करता है। हर आने वाले मरीज को पहले इंजेक्शन ठोकता है, फिर तकलीफ पूछता है। डॉक्टर जालिम सिंह? दे दिया, घूम जा। का के इंजेक्शन ठोक दे डॉक्टर? अबे, पहली ओती पैसा जमा करा के आ, फिर बताबे का तकलीफ हे। चल जा। बड़ा अलकरहा डॉक्टर हे यार, हर्रस ले कुलम सूजी ल बेच दिस, अब तकलीफ ला पूछत हे। अरे चल जल्दी निकाल 200 रुपया। सरकारी इलाज में 200 रुपया? अरे भैया, इहाँ समय के कीमत हे, लेट करबे डबल हो जाही। चल जल्दी निकाल 200 रुपया। अब का करबे, मुड़े ल मुड़वा डरे हँव, छुरा ल का डर्राबे। ए ले। चल जा डॉक्टर साहब मेर। नहीं। अरे! आ नीचे, आ नीचे। नीचे हो जाही ना। यहाँ का एक्सरे भाई? टट्टी के एक्सरे? दुनिया में नहीं होय तइसन एक्सरे। ये देख, साले कइसे हड्डी हड्डी दिखत हे। टॉनिक ले ला परही। ये ले टॉनिक अउ एक्सरे, 500 रुपया जमा करा देबे। पर एमे तो 55 रुपया लिखाय हे। हाँ? फ्रिज ला खोल दे तान एक्सरे होगे समझथस? मोला बेवकूफ समझथस का? हैं? तोर कंप्लेन करहूँ, तोर रिपोर्ट लिखवाहूँ, समझे? थाना के पता मैं तोला बतात हँव। ये गांव म एके थाना हे, उहाँ इंस्पेक्टर बैरागी मिलही, ओला बता देबे। जा, जा, अबे जा ना। हो, जाथन। तोर बाजा ल मैं बजाहूँ। हैं? हाँ। टट्टी खोली कति मेर हे? हैं? इंस्पेक्टर बैरागी तोर टट्टी ला बंद करही रे। चल, चल निकल। मरा बेचारा। चल, जा बे। दूसरे नंबर का धूर्त और मक्कार पुलिस अफसर इंस्पेक्टर बैरागी। बता, बता साले। नहीं साहब, नहीं मालूम मोला। बता, सरपंच के माल ला कहाँ छुपाए हस ते, हाँ? बता साले, हाँ? नहीं तो तोर हड्डी पसली तोड़ दूँ। भगवान को दिन भर याद करता है और अपनी मनमर्जी की धारा लगाकर लोगों से पैसे वसूलता है। सब भगवान के मर्जी हे। एला बंद करके रख। अरे छोड़ ना सर, छोड़ ना, छोड़ मोला भाई। साले हरी राम को उल्लू समझता है साला, हाँ? दो चार डंडा घुमा के लगा दिया ना, तो इही करा किंजर जाबे। साहब से बात कर, चल, ए चल। हरी। हाँ सर। अभी तो एक ला मार के आए हों यार, फेर तेला काबर लाए हस? ये साला हा बिना हेलमेट के भैंसी के सवारी कर रहा था भाई। भैंसी के दो चक्का थोड़े न होथे सर, तेम हेलमेट लगाबो। अच्छा? भैंसी के चार चक्का होथे। हाँ? फोर व्हीलर सर, फोर व्हीलर। हाँ बेटा, जुरुम तो ते कर डारे हस। हरी। हाँ सर। एला 5000 रुपया लेके छोड़ दे। एकर ऊपर कौन से धारा ठोकूं सर? धारा? हाँ? धारा ते लगा दे। हाँ? बीयू 1/2। हाँ? अउ बीएच। यह का धारा हे? ये बीयू धारा का हे सर? बीयू मतलब भैंसी के ऊपर। हाँ। 1/2 मतलब एक भैंसी पे दू टांग। हाँ, हैं? अच्छा, अच्छा। अउ बीएच मतलब बिना हेलमेट के। हाँ। अउ कहूँ ये पैसा नहीं दिही ता, हाँ। थर्ड डिग्री इस्तेमाल कर देबे। अच्छा। बाकी तो सब भगवान के मर्जी हे। यस सर, चल बे, अरे चल, देत हँव ना 5000। अरे, यहू साले।